एक जरूरी सूचना। हमार नाम हारिस विद्यार्थी और हम एक छोटा सा भोजपुरी सिंगर बानी। अगर अपने लोगन चाहता नहीं कि हमार गाना सुने खातिर ता यूट्यूब पे चाहे कहीं भी जाई और हमार नाम सर्च करी हारिस विद्यार्थी। हमार ढेरों सारा गाना मिली। अपने लोगन के अगर हमार गाना पसंद आई तो लाइक कमेंट शेयर और हमार गाना पे भी सपोर्ट करी जा। आपने एक डायलॉग सुना होगा, पवन सिंह बेटा मूड बनने में थोड़ा टाइम लगता है। तो मुझे लगता है कि अब मूड बन गया है। पवन जी के अलावा कोई गाना वहां नहीं बजा। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बनी आरएस विद्यार्थी। अभी अपने देख रहे रही भाषा भोजपुरी। कुछ लोग के कहना बाटे कि भोजपुरी से खेसारी लाल यादव गायब बाड़न, लापता बाड़न। ये हम ना खेसारी भैया के चाहे वाला लोग, खेसारी भैया की पसंद करे वाला लोग हमू बनी भाई। पसंद करे में झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। तो हमार भी कहना बाटे कि सही में भोजपुरी से खेसारी भैया अभी गायब बाड़न। और गायब कहाँ बाड़न ये सब लोग के पता बा। कई गाना तो रोज आवता, लगभग 2-3 दिन गैपिंग करके जैसे गाना आवत रहे वैसे अभियो आवता गाना, लेकिन कहीं बजत नहीं है। अबे साले, सबसे बड़का रीजन ये बाटे कि पावर स्टार पवन सिंह अभी एक्टिव हो गए बाड़न। उनकर महीना में अब 7, 8, 10 गाना आवता। ज्यादा गाना आवे के वजह से अब एक बात और बताते नेटिजन भैया, जे होखेला नु कि कोयल की आवाज सबको पसंद करेला, ठीक बाटे। आ जब कोयल बोलल बंद कर देवे तो मजबूरी में लोग कौआ के आवाज भी पसंद करेला और मजबूरी में सुनेला, ठीक बा। तो वही बात हो गई भोजपुरी में, केहू कि हम छोटा नीचा और बड़ा नहीं कहत भाई, जे जैसन बा उससे बतावा तानी। तो मतलब सबको ही के पता बा कि भोजपुरी में सरस्वती पुत्र पवन सिंह पावर स्टार के कहल जाला और उनकर आवाज़ भी बेहतरीन बा, गायकी उनकर बेहतरीन बा। दूसरा मामला में, एक्टिंग के मामला में चाहे दूसरा मामला में कहल जाए तो वो अलग की बात बा, लेकिन अगर गाना के मामला में कहल जाए और आवाज़ के मामला में कहल जाए तो पावर स्टार पवन सिंह के लोग पसंद करेला। तो सबसे पहली बात बा, इतना आवता गाना पावर स्टार पवन सिंह के, तो केहू कोयले के आवाज़ सुने के पसंद करी, कौआ के आवाज़ सुनी। तो वे कहता नहीं कि जब पावर स्टार जब एक्टिव ना रहलन ह तो खेसारी भैया के बहुत गाना होते रहे, तो लोग मजबूरी में सुनत रहे। अब जे भी मजबूरी होके, अब जब गाना ना आई, ठीक बटे, और सीधा रीजन बटे कि कोयल बोलल बंद कर देवे कुछ दिन तक ले, तब कौआ रोज काहे काहे करी तो सुनबे नहीं करब, भगा थोड़े देव। तो वे रीजन बाटे अभी पावर स्टार एक्टिव हो गए बाड़ा, लगातार बैक टू बैक गाना आवता। ई वजह से अभी खेसारी भैया के मार्केट डाउन हो गए बा। अब कब तक डाउन रही हमरा नहीं पता, ये पब्लिक के ऊपर डिपेंड करता। ये बड़ी अच्छी बात कही आप। और ये तरह अगर पावर स्टार पवन सिंह एक्टिव रही तो सच में कहता नहीं कि खेसारी भैया के मतलब कि जैसे गायब बढ़ा ना वैसे ही गायब रही कुछ दिन तक। पावर स्टार के खुद एगो डायलॉग बा कि मूड बनने में थोड़ा समय लगता है। आपने एक डायलॉग सुना होगा, पवन सिंह बेटा मूड बनने में थोड़ा टाइम लगता है। तो मुझे लगता है कि अब मूड बन गया है। सच में मूड बन गई बा। ये मूड अगर बनल रही तो खेसारी भैया के लापता हो कि अभी खबर कहीं ना मिली, ऐसा ही लापता रही। अपने लोगन कमेंट करके बताई कि खेसारी भैया के गाना कहाँ कहाँ बजता है, अब पावर स्टार पवन सिंह के गाना कहाँ कहाँ बजता है। इनमें मतलब कि केहू पक्ष और विपक्षी नहीं के करे के, जहाँ बजता सही सही कमेंट करके बताएं, झूठ और गलत कमेंट नहीं के करे के, ठीक बा। और हम केहू के पक्ष नहीं लेते भाई, जे सत्य बा वो बतावता नहीं। हमके भी ये लगन में खेसारी भैया के गाना कहीं भी सुने खातिर ना मिलल है, और पावर स्टार पवन सिंह के गाना हर जगह गूंजता बजता, जहाँ जहाँ उहे बजता। पियर फराक वाली चाहे जे भी गाना आवता, सब गाना ट्रेंडिंग में रहता, सब गाना छैले बा हर जगह पे। गोदी में लेके जनी, मतलब बहुत सारा गाना बटे जो अभी की डेट में सब जगह छैले बा, रील से लेके दिल तक। अगर यहाँ तक वीडियो देखनी है तो जरूर कुछ ना कुछ पसंद आई है। तो चैनल पे नया बात तो सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा, कमेंट करी जा, शेयर करी जा। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में।